तकरारी केनालन खिलाफ खैरपुर कासी अहमद में भी एहतजाजी मुजाहरा जारी है। कासी अहमद मां जुल्फकार टावरी टेलीफोन लाइन ते मौजूद है। जी जुल्फकार आग कजो। सॼी सिंध जी काज़ी छह केनाल ख़राब आहे। सिंधु दरिया नवा तकरारी केनाल कढण वारे मनसूबे ख़िलाफ़ शिया हैदर करार पारां जवान जाम फिरोज उन्नर मौलाना अमीर हुसैन साजिदी हुसैनी शेर मोहम्मद जोखियो जवान जावेद राहू ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सियासी समाजी तंज़ीम समेत सवे शहरीन दुकानदारनि समाज पेट्रोल पंप खां तालका प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो करे धरणो हयो। केनालनि समूरा नामंजूर जा सख़्त नारा हया विया। उन मौक़े ते अॻुवाणनि ॻाल्हाईंदे चयो त केनाल असां सिंध वासियुनि जो मौत साबित थींदा। सिंध ते धाड़ो कंहिं सूरत में क़बूल न आहे। सिंध में अॻे ई पाणी जी शदीद खोट आहे। हिननि मुतालबो कयो त केनाल कढण सां सिंध जी ज़राइत तबाह थी वेंदी। वफ़ाक़ी केनालनि वारो मनसूबो बिल्कुलु रद्द करणु घुर्जे। जी मेहरबानी मां जी जुल्फकार टावरी आगाह करण लाइ।